ओम नमो भगवते वासुदेवाय। द्वितीय अध्याय। मुनिए प्रथम अध्याय सूतंकु षट प्रश्न कले। द्वितीय चारिटी प्रश्नर सूत जे दियन्ति उत्तर। व्यास उवाच। मुनिक प्रश्न करने शुणी हरसे मने मने गुणी। परम प्रीति वाक्य पाई गुरु को मने मने ध्याई। जीवर हिते कृत कृत्य हसी कहन्ति मुनि सुत। सुत उवाच। जे सुख एकांत गमन करिन देह कले शून्य। पुत्रर स्नेह मने धरी व्यास डाकन्ति उच्च करी। पितार स्नेह रक्षा अर्थे उत्तर देले वृक्ष पथे। ताहांकु मोर नमस्कार जे हृद सर्व प्राणीकर। जीवर प्रणित्राण अर्थे करुणा बही जे उचिते। अखिल वेदर जे सार जे अनुभव आपणार। कहिले पुराणर सार ताहांकु मोर नमस्कार। भारती नर नारायण जे ग्रंथ संसार तारण। उदित कले संसारे नमई ताहांक पୟରେ। हेमंते नमस्कार करी कहन्ति मने मोद भरी। शुण सकल मुनिगण साधुए तुम्भर वचन। परम मंगल ए बाणी जीवनी स्तरे जाहा शुणी। परम धर्म ए जगते कृष्ण भक्ति जेउ मते। फलर आशा जहि नाही विघ्न पशिब बा काहीं। जे भक्ति बळे संसार नुहई पूर्ण ए जीवर। भक्ति कले ज्ञान होए जीवन पड़े माया मोहे। कृष्ण चरित शुणी जेबे भक्ति न जन्मे मूढ़ भावे। केवल श्रम ताहांकर काहू तरिबे तम घोर। जे धर्म फल मुख्य हुए ता प्रयोजन अर्थ नुहे। धर्मे अरजी जे बाधन भोग नोहे ता प्रयोजन। इंद्रिय प्रिय भोग जेते लोभे भ्रमांति काम अर्थे। जाबत जीवन धरई काम भोगरे सुख काहीं। जीवर तत्व जानिबार केवल परमार्थ सार। तत्व विचारी ज्ञानी जेते ज्ञान कहन्ति ए जगते। केहू कहन्ति ब्रह्म तत्व के अबा बोले परमात्मा। केहू बोलन्ति भगवान निर्मल अद्वय जे ज्ञान। ए भावे श्रद्धा जे बहन्ति ज्ञान वैराग्य आचरन्ति। करन्ति विष्णुरे भक्ति आत्मारे आत्मा को देखन्ति। एणु ए अखिल जगते अछन्ति वर्णाश्रमी जेते। स्वभाव धर्म आचरणे भक्ति जे करे नारायणे। तेणे संतोष विष्णु होई प्राणी की चौवर्ग देई। एघेनी होई एक मन भावे तो शिव भगवान। विष्णुर गुण कर्म जेते नित्य शुणिब कर्ण पथे। निर्मल करी बुद्धि मन निरते करिब कीर्तन। ध्याने चिंतिब विष्णु मूर्ति पूजा करिब नीति नीति। ए भावे भक्ति जोग बढ़े कर्म बंधन वेगे छिड़े। एणु जगते ज्ञानी जेहि हरि न भजी के बारही। कृष्ण कथारे रति जार से प्राणी भव मध्य सार। हरि कथारे जार श्रद्धा ताकु न लागे भव बाधा। पुण्य तीर्थ को आश्रय कले से तीर्थे साधु संग मिले। भगत संगे जेबे मिशे तेबे से हरि रसे रसे। कृष्णर कथा जे शुणन्ति बदने महिमा गुणन्ति। ताहांक हृदय हरि बसे सकल कल्मष विनाशे। से पुण्य श्रवण कीर्तन वेदे कहन्ति मुनिजन। साधु जनक मित्र हरि एणु भक्तंकु आवरी। हेळे तारई भव सिंधु जेणु भक्त जन बंधु।
ଭକତ ଜନ ସେବା ଫଳେ ଦହନ ହୁଅନ୍ତି ଅମଙ୍ଗଳେ। ତେବେ ସେ ଗୋବିନ୍ଦ ବିଷये ଭକ୍ତି ଉପୂଜେ ନର ଦେହେ। ସ୍ୱଭାବେ ରଜତମ ଦୁଇ କାମ ଲୋଭାଦି ଯେତେ ଥାଇ। ଚିତ୍ତୁ ବାହାର ହୋଇ ଯାନ୍ତି ସାତ୍ୱିକ ଭାବ ଆବରନ୍ତି। ଏହି ପ୍ରକାରେ ଯେବେ ମନ ହୋଇବ ନିର୍ମଳ ପ୍ରସନ୍ନ। ତେବେ ସେ ଭକ୍ତି ଯୋଗ ବଳେ ବିଷ୍ଣୁ ଭକତ ସଙ୍ଗ ମେଳେ। ନିର୍ମଳ ଜ୍ଞାନ ପ୍ରକାଶ ହି ଜନ୍ମ ମରଣ ଆଉ କାହିଁ। ଅଶେଷ ଜନ୍ମ ଗ୍ରନ୍ଥି ବନ୍ଧ ଏଣେ ଛିଣ୍ଡଇ ସର୍ବଦ୍ୱନ୍ଦ। ସର୍ବ ସଂଶୟ ତୁଲେ କର୍ମ ତୁଟଇ ବିଶ୍ୱ ମାୟା ଭ୍ରମ। ଆତ୍ମାରେ ଆତ୍ମାକୁ ଦେଖନ୍ତି ଜନ୍ମ ମରଣେ ନାହିଁ ଭୀତି। ଏଣୁ ପଣ୍ଡିତ ଜନ ଯେତେ ଆନନ୍ଦେ ଭକ୍ତି ଯୋଗ ମତେ। ହରି ବିଷୟ ଦୃଢ଼ ଚିତ୍ତେ ନିତ୍ୟ ଚିନ୍ତନ୍ତି ଆତ୍ମହିତେ। ବିଷ୍ଣୁର ମାୟାରୁ ସମ୍ଭୂତ ଆଦି ପ୍ରକୃତି ଜନମାତ। ଯେ ସତ ରଜ ତମ ଗୁଣ ସୃଷ୍ଟି ପାଳନ ସଂହାରଣ। ଅନାଦି ପରମ ପୁରୁଷ ଏ ତିନି ଗୁଣେ ସେ ପ୍ରକାଶ। ସୃଷ୍ଟି ଉଦୟେ ବ୍ରହ୍ମା ହୋଇ ପାଳନେ ବିଷ୍ଣୁ ସେ ବୋଲାଇ। ସଂହାର କାଳେ ରୁଦ୍ର ରୂପେ ସୁଖେ ବିହରେ ମୋହ କଳ୍ପେ। ସେ ଶୁଦ୍ଧ ସତ୍ତ୍ୱ ବିଷ୍ଣୁ ଦେହେ ଜନ୍ତୁଙ୍କ ସେ ଅଗୁଣ ବହେ। କାଷ୍ଠ ସଂଯୋଗେ ଧୂମ ଜାତ ଧୂମରୁ ଅନଳ ସମ୍ଭୂତ। ତ୍ରୟୀ ବିଭାଗ ଏ ପ୍ରମାଣ ତାମସ ରଜ ସତ୍ତ୍ୱ ଗୁଣ। ଏଭାବେ ବ୍ରହ୍ମ ପରିମାଣି ଭବସାଗରୁ ତଳେ ପ୍ରାଣୀ। ନିର୍ମଳ ଚେତା ମୁନି ଯେତେ ବିଚାର କରି ଆତ୍ମା ହିତେ। ବିଷ୍ଣୁ ବିଶୁଦ୍ଧ ସତ୍ତ୍ୱ ଜାଣି ଭଜିଲେ ମୋକ୍ଷ ପରିମାଣି। ତାମସ ରଜ ଗୁଣେ ଯେତେ ଯେ ଭୂତ ପତି ଏ ଜଗତେ। ସ୍ୱଭାବେ ଘୋର ଭୟଙ୍କର ଏଣୁ ନ ଭଜେ ସାଧୁ ନର। ଅହିଂସା ଶାନ୍ତି ଗୁଣେ ଥାନ୍ତି ହରି ଚରଣ ନିତ୍ୟ ଚିନ୍ତି। ଧନ ସମ୍ପଦେ ଯାର ଇଚ୍ଛା ସେ କରେ ପିତୃଭୂତ ଦୀକ୍ଷା। ସଂସାରେ ବେଦ ଯଜ୍ଞ ଯେତେ ଯୋଗ ସାଧନ କ୍ରିୟା ମତେ। ପରମ ଜ୍ଞାନ ତପ ଆଦି କଠୋର ଯେତେ ଧର୍ମ ସାଧି। ଏ ସର୍ବ ବିଧି ଧର୍ମ ଯେତେ କରିବ ବିଷ୍ଣୁ ପ୍ରୀତି ଅର୍ଥେ। ଏ ତିନି ଗୁଣେ ନାରାୟଣ ସୃଷ୍ଟି ପାଳନ ସଂହାରଣ। ଏ ରୂପେ ଆତ୍ମମାୟା କରି ବିଶ୍ୱ ସଂସାରେ ସେ ବିହରି। ସ୍ୱଭାବେ ନିର୍ଗୁଣ ମୁରାରି ଖେଳଇ ତ୍ରିଗୁଣ ଆବୋରି। ସକଳ ଜୀବ ମଧ୍ୟେ ଥାଇ ଅଜ୍ଞାନେ ଜୀବ ନ ଜାଣଇ। ଅଶେଷ ମହିମା ଯେ ଧରେ କିବା ଉପମା ଦେବା ତାରେ। ସକଳ ଭୂତେ ହରି ବସେ କ୍ଷେତ୍ରଜ୍ଞ ରୂପେ ପରକାଶେ। ଅଗ୍ନି ଯେ ସନେ କାଷ୍ଠେ ଥାଇ ସେ ରୂପେ ବିଶ୍ୱ ଆତ୍ମା ସେହି। ଭୂତ ଇନ୍ଦ୍ରିୟ ମନ କରି ନିର୍ମିତ ଅଟେ ଭୂତ ଚାରି। ସ୍ୱତନ୍ତ୍ରେ ସେହୁ ଦେହେ ଥାଇ ବିଷୟ ଭୋଗକୁ କରଇ। ଦେବ ତୀର୍ଯ୍ୟକ ନର ଆଦି ଯେ ଲୀଳା ଅବତାର ପ୍ରସିଦ୍ଧି। ତହିଁରେ ଅନୁରକ୍ତ ହୋଇ ପାଳଇ ସତ୍ତ୍ୱ ଗୁଣ ବହି। ସେ ହରି ଚରଣ ପଙ୍କଜ ସୁଜନେ ମନ ଦେଇ ଭଜ। କହଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ ଗୀତ ପ୍ରବନ୍ଧେ ଭାଗବତ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସଂହିତାୟାଂ ପ୍ରଥମ ସ୍କନ୍ଧେ ନୈମିଷୋପାଖ୍ୟାନେ ଭଗବଦ୍ ବର୍ଣ୍ଣନ ନାମ ଦ୍ୱିତୀୟ ଅଧ୍ୟାୟ।